रोज दिन आपके पास करोड़ों रुपया आता रहेगा, क्योंकि इस कलिकाल में जो भी भक्त हनुमान जी के इस चमत्कारी मंत्र का जाप पाठ करते हैं, उनके जीवन में चल रही धन दौलत से जुड़ी सभी समस्या स्वतः समाप्त होकर सभी सुखों की प्राप्ति शीघ्र होती है। भक्तों, अगर आप भी आर्थिक संकट से गुजर रहे हैं, कमाया हुआ रुपया तुरंत खत्म हो जाता है और आप चाहते हैं कि जीवन भर आपको धन दौलत की कमी महसूस न हो, तो आज मैं आपके समक्ष हनुमान जी का वो चमत्कारी मंत्र पेश करने जा रहा हूँ, जिस मंत्र के प्रभाव से आपको रोज दिन करोड़ों रुपया कमाने की शक्ति प्राप्त होगी। शास्त्रों में वर्णित है कि कलयुग में जो भी व्यक्ति मंगलवार, शनिवार, होली, दिवाली, दुर्गा पूजा जैसे पावन पर्वों के दिन से शुरू करते हुए 11 से 108 दिन तक इस मंत्र का जाप पाठ या पाठ उच्चारण को श्रवण करेंगे, उनके ऊपर पवन पुत्र हनुमान जी की कृपा सदैव बनी रहेगी। हनुमान जी के इस चमत्कारी मंत्र उच्चारण पाठ को सुनते समय हनुमान जी का ध्यान करते हुए धन ऐश्वर्य से परिपूर्ण करने, बल बुद्धि विद्या प्रदान करने, सच्चे दिल से पूरा श्रवण करें, आपकी सभी मनोकामनाओं की पूर्ति शीघ्र होगी। अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे। नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात धनं सौख्यं प्रदेहि मे। ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा। अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे। नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात धनं सौख्यं प्रदेहि मे। ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा। अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे। नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात धनं सौख्यं प्रदेहि मे। ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा। अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे। नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात धनं सौख्यं प्रदेहि मे। ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा। अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे। नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात धनं सौख्यं प्रदेहि मे। ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा। अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे। नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात धनं सौख्यं प्रदेहि मे। ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा। अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे। नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात धनं सौख्यं प्रदेहि मे। ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा। अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे। नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात धनं सौख्यं प्रदेहि मे। ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा।
अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा
अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा
अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा
अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा
अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा
अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा
अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा
अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा
अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीमुपर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा
अंजनीसुतं वीरं भक्तवत्सलमानसः नित्यं वित्तं धनं दधात् स्थिरलक्ष्मीं पर्यक्ष मे नमोऽस्तु रामदासाय सङ्कटत्राणहेतवे अक्षयं वित्तं मे दधात् धनं सौख्यं प्रदेहि मे ॐ हनुमते हुं फट् श्रीं धनं देहि मे स्वाहा। अगर आप भी हनुमान जी की कृपा से जीवन भर सुखी रहना चाहते हैं तो इस मंत्र उच्चारण पाठ को 11 से 108 दिन तक जरूर सुनें। वीडियो को लाइक करें, शेयर करें और चैनल को सब्सक्राइब करके दरबार की घंटी बजाना न भूलें। धैर्य के साथ हनुमान जी पर भरोसा रखें। हनुमान जी आपकी सभी मनोकामनाओं की पूर्ति शीघ्र करेंगे भक्तों।